माँ ब्रह्मचारिणी स्तुति मंत्र। माँ ब्रह्मचारिणी नवरात्रि का दूसरा दिन तपस्या, त्याग और संयम की देवी है। उनकी पूजा में यह मंत्र यानी ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः या ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः का जाप किया जाता है। आइए मंत्र जाप प्रारंभ करें। ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। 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 ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं
ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं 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 ब्रह्मचारिण्ये